नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी 02 व्लॉग वीडियो में घणे मानूं स्वागत है। दोस्तों, आज आपने एक दो भाइयों री बात सुणावां। बात इण प्रकार है कि एक तो वह माईतों रो कहणो लोप्यो और दूसरी बात में एक भाई दूसरे भाई रे हाथे धोखो कियो, मगर जो पहलो भाई धोखो खा और उणने बाद रे मों धोखो करणिये भाई रे हाथे कदी उण गलत व्यवहार नी कीधो। आपरे न्याय रे माथे अडिग रियो, लेकिन उण भाई आपरो पुरुषार्थ नी छोड़्यो। अरे। और आप पुरुषार्थ रे आधार माथे उण न्याय कियो और आप एक भाई होणे रे नाते उण भाई री मदद करी। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। अपणे हाथे आज मेहमान है निभाराम जी देवासी। जय हो। तो निभाराम जी, आपरो बहुत बहुत स्वागत है और आप अठे पधार्या, दर्शन दिया, इण वास्ते आपरो बहुत बहुत धन्यवाद। तो नीम जी, एक पुराने टाइम री कोई बात है। अरे। नीम जी, एक गांव रे मों एक किसान रेवतो। अरे। रामलाल नाम हो। अरे सा। रामलाल जी रे दो बेटा हा। अरे। दो बेटा हा, मोटोड़े रो नाम तो हो सरत। अरे। और छोटोड़े भाई रो नाम हो भरत। अरे। दो भाई हा और जिण समय रे मों रामलाल जी बूढ़ा हो जावे, उण टाइम रे मों अरे। आपरे दोनों बेटों ने बुला और कहवे, देखो पुत्रों, मैं जिंदगी भर इण धरती रे माथे जियो नी, जेड़ तक भळे न किणी जी नी दुखायो। अरे। और मैं म्हारी पूरी जिंदगी री कमावण न तो किणी बीजे रे हवाले करी और नी किणी बीजे ने म्हारी कमावण मैं सौंपी। अरे। पर अब मने ठा पड़ गयो कि मैं इण धरती रे माथे हमें ज्यादा दिन तक रहूं कोनी। रहूं कोनी। अरे। और यूं तो मरणो सबों ने ही है। अरे। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठ सले बंधे एक जंजीर। जंजीर। अरे। जो धरती रे माथे जन्म ले उणने तो जावणो है। अरे। मगर मैं जो म्हारे मन में बात है, बा बात मैं थोने हेंगों ने कहन जावणो चाहूं। अरे। अब वे सरत और भरत रामलाल जी रे कने बैठा और कह्यो, पिताजी थे कांई कहवणो चाहो? उण समय रे मों रामलाल जी कह्यो, पुत्रों, म्हारी जिंदगी री कमावण है नी, जकी अपणो घर है, उण घर रे लारे एक बरगद रो वृक्ष है। अरे। उण झाड़के रे गुंडो रे मों कमाई पूरी भरियोड़ी पड़ी है। अरे। एन थोरे जरूरत पड़े नी, तो उण कमाई ने थे जरूर वावरजो, एन उपयोग में लेजो, एन थोरे काम में लेजो। अरे। पर एक बात रो थी पूरो ध्यान राखजो। अरे। थोरे अगर जरूरत नी पड़े नी, अरे। तो उण कमाई रे कदी हाथ ही मती दीजो। दीजो मती। जे थे बिना जरूरत उण कमाई रे कदी हाथ दे दियो, अरे। तो पछे तोने भगवान ही माफ करे कोनी। माफ नी करे। अरे। इण बात रो म्हारो पूरो ध्यान राखजो। अरे। अब पिताजी आ बात कह, थोड़ा दिन पिताजी तो गया परा। अरे। और दोनों भाइयों रे बीच में गहरो हेत हो, प्रेम हो, प्यार हो। एन अब दोनों भाई एक दूसरे ने पूछे बिना कोई काम ही नी करे। अरे। पर सरत रे मन रे मों आप जणो पाप वापरियो। अरे। और सरत कहूं कीनो, एक दिन आधी रात रो टाइम हो, भरत तो आपरे घर में सूतो हो। अरे। सरत गयो जको वो कांई कीनो, वो धन संपत्ति जते भरियोड़ी ही नी। अरे। उण जगह हूं खोद न वो सरू बारे ले लियो। सरू बारे परो ले, उण सरत कहूं कीनो, उण सरू ने बीजी जगह भार दियो। भार दियो। अरे। बीजी जगह भार न आपरे वो तो घरे आन बैठ गयो। अरे। सोई गयो। अरे। अब अठीने 2 दिन 3 दिन बाद रे मो एक दिन भरत ने कह्यो। अरे। पिताजी आपणे धन संपत्ति बतान गया, उण धन संपत्ति ने टेम माथे हंभाळो कि नहीं हंभाळो? अरे। जा जो ना आपणे धन संपत्ति बराबर ठीक जगह माथे पड़ी है। अरे। कह्यो भाई मैं जाऊं। अरे। ओ भरत जोवण ने गयो नी। अरे। एन उण समय मो देखे तो उण जगह धन खोदोड़ो है। अरे। को सरू न कईं नी होते। अरे। एन भरत रे जको पगों रे नीचूं जमी खिसकी। अरे। मन में विचार देख्यो भाई, वो धन संपत्ति गई कठे? अरे। एन सोर अठूं लेन गया परा, आपे ध्यान राख्यो कोनी। हमें अपने राजा रे कने शिकायत करनी चाहिए। अरे। जे राजा रे कने आप शिकायत करो नी, अरे। तो अपनी धन संपत्ति पासी आई। अरे। एन जे राजा ने आपे शिकायत नी करी तो अपनी धन संपत्ति पासी को आज आवे एन को काल। काल आवे। और दौड़तो दौड़तो आपरे भाई कने गयो, शरत कने। अरे। और कह्यो भाई, अपनी धन संपत्ति तो उठे है ही नी। अरे। धन संपत्ति उठूं काढ़न कोई ले गयो। लेन गयो। अरे। एन मारो कहणो थू शरत मानतो वे तो राजा रे कने शिकायत करो। अरे। राजा कने शिकायत करो, जण राजा उण सोरटों ने पकड़ी। अरे। एन सोरटों ने पकड़, उणने किए कर्म रे अनुसार वने सजा दे। अरे। शरत आंख्यों निकालने बोल्यो, भरत, किणे कने नी जाणो, एन मैं थारी बात ने समझ गयो। अरे। सोर कठी विदेशों को आयो नी। अरे। क्योंकि धन रो ठा के तो हो थने न के हो मने। मने। दो जणा ने धन रो पतो हो। अरे। तीजे मिनख ने धन रो ठा हो कोनी। अरे। तो उण धन ने लेन कुण जावे? अरे। यार सोर रो मने पूरो पतो है। अरे। तो उण भरत कह्यो, भाई तो थने पतो है तो पण सोर ने पकड़ो करो। अरे। पकड़्यो कहूं वे? सोर मारे होमे ऊबो। अरे। एन सोरी करी थे। थे। क्योंकि धन के तो थने ठा हो और के मने ठा हो। अरे। हमें धन उठे है कोनी, थू दिखावो ई के, थू दिखावो ई जी करे। अरे। और धन री सोरी करी है थे। अरे। एन भरत रो मुंडो उतार पाणी। ओहो। क्योंकि भरत तो धन लियो को। धन निकालियो शरत, एन भरत ने मेलियो जोवण ने। अरे। जोवण ने गयो जदी धन उठे हो कोनी। अरे। एन पासो आन बात करी कि भाई राजा ने शिकायत करो, वो के सोर अपने कने, एन सोर है थू। अरे। भरत कहे, ओ भाई मैं धन नी लियो। के धन थे लियो है, एन हमें थू नटे। अरे। या तो धन लान दे रो पासो, या राजा कने जाऊं जको थने दूं जेल लेमो। अरे। ओ कह्यो, भाई मत मारो मने जीवते ने, एन मैं धन लियो कोनी। अरे। तो मारा आंखों धकूं निकल जा, थने जको पासो घरे ही नी आवणो। अरे। वो भरत आपरे भाई शरत ने प्रणाम कर। अरे। एन नीम जी वो उठूं रवाने हो गयो। भगवान रे भरोसे। पिताजी तो गया परा। अरे। माता तो नैन थकोरी गी परी। अरे। जके भाई रे माथे आज भरोसो हो। अरे। वो भरोसो ही आज खत्म हो गयो। खत्म हो गयो, टूट गयो। अरे। क्योंकि सोरी तो करी उण खुद भाई। अरे। ए दूनो दियो मारे माथे। अरे। पर उण भरत ने इण बात रो पतो कोनी कि भाई सोरी मारे भाई करी। अरे। सोरी सोर करी हुई, पण सोरी मारे माथे शरत दे दी, क्योंकि शरत ने इण बात रो ठा कोनी मारे माथे बहम करे। अरे। पर न्याय री एक दिन जीत हुई। अरे। मैं सोरी करी है तो मने सजा मिली। अरे। और मैं सोरी नी करी है तो मने कोई बात री सजा मिले को नहीं। वाह भाई, वो भरत तो आपरे उठूं घर बार छोड़न रवाने हो गयो। अरे। बेवतो, बेवतो, बेवतो। आज तो साधन घणा ही है। अरे। पहला कठे साधन होता? होता कोनी। हैं? पाळो बेणो पड़तो मिनखों ने। अरे। मिनख मीलों दूर, कोसों दूर जावणो पड़तो तो पैदल जाता परा। अरे। हमें तो आप जाणो गांव रे में, गांव बारे कठे निपटने जाणो पड़ती, मोटरसाइकिल लेन जावे। अरे सा। क्योंकि समय आय गयो। नीम जी वो कहे नी, वो वक्त बह गया। अरे। वो वक्त बह गया, बातां गई बिसर। बिसर। और कदेक अवळू आवसी, बैठा चार छुतर। छुतर। दिन गया दीसता, रूपाली गई रातां। रातां। और जद डोकरा बैठा करता जुग जूने री बातों। बातों। ठोस खाणो खावता, मीठो पाणी पीवता। अरे। और हमें बारो बह गयो, कह गया जाता जाता। अरे। वो टाइम अलग हो। अरे। वो समय जातो रियो, अब टेक्निकल जमानो आयो है। आप जाणो साधन वगैरह तो कोई काम ही नहीं है। अरे। अब वो पैदल पैदल जावे और बेवतो बेवतो आधी रात रो टाइम हो और वो भरत कायो होयो। अरे। कायो होयो जणो एक वृक्ष रे नीचे जान बैठ गयो, आराम करे। अरे। मन में विचार देखियो, भाई, अठे सुनसान जंगल है। अरे। अब अठे बैठा होन कोई शेर सीतरा नार आया तो आपणे खा जाई, मार दे। अरे। तो आपे यूं करो, आपणो प्राण बसावणो वे, अरे। तो आपे अण झाड़ के माथे चढ़ जाओ। अरे। तो नार कोई शेर आई तो आपणे खावे को। अरे। अन वो भरत यूं कर उण झाड़ के रे माथे चढ़ गयो। अरे। पीपली रा पत्ता घणा ही चौड़ा। अरे। अन उण पत्तों रे मों जान वो बैठ गयो। अरे। सोनणी रात ही। ए दो छोर। अरे। दो छोर आया कठे ही चोरी करन आया सेठों रे घरे। अरे। अन आपरे धन रो बंटवारो करणो। अरे। धन रो बंटवारो करणो, उणी पीपल रे नीचे आन वे दोनों सोर बैठा। अरे। सोर वे बंटवारो करण रू बैठा न कह्यो, ओ धन थारे। अरे। ए इती मोरो मारे। अरे। ए मोरो थारे, आ मोर मारे। अरे। इयो करे यान सोरों ने तो डर घणो वे। अरे। अब जड़े ने बैठी इयो गिणती कर्या, ऊपर बैठे बैठे भरत ने ठा पड़्यो। अरे। ओ, ए तो कोई है सोर। अरे। कोई लुटेरा मावादी है। अरे। ए ने सोरी करन आया, देखो तो खरी। वो इयो जोयो नी धन रो बंटवारो करते। अरे। पीपली री मों करो जोयो जड़े कोई पग फिसलियो। अरे। दे उण धन री पोटकी री माथे। अरे। भरत। अरे। ए धन रे माथे पड़ते ही एन सोरटो देखियो, ए मारिया, ए खादा, ए पकड़ीज्या। अरे। रात तो सोरी करी है, एन हाथों हाथ अपण लारे तो मिनख आय गया। सोरटा तो अब धन बीजो सोड़ परो न उठूं आप जणो अके पगरिया हाथों में लिया। अरे। 9 2 11 वे गया। 11। 9 2 11 एक मुहावरो है, 9 2 11 होना है नी भाग जाना। अरे। वे गया परा। अरे। एन देखियो धन हासो हाथ आयो है। अरे। एन अपणो धन करे एनी नी लियो है। अरे। सोरटो। पण ना, ना, ओए सोरटो तो के सेठ घरे सोरी करी, आपरे घरे थोड़ी आया। अरे। ओए तो सोरी राते ही तो करी है। अरे। पण हो सके मारे भाई सोरी नी करी वे, एन मारे माथे वहम कियो वे, एन कोई बीजो सोर आन एड़ा ही कोई लेन गया वो धन। अरे। खैर कोई बात नहीं। अबे सोर तो गया परा एन धन री बांधी गोंठड़ी। अरे। धन री गोंठड़ी परी बांध। एन कोई भाकरो रे मो कोई पत्थर रे मो जगह ही। अरे। एन उण पत्थर रे मो वो धन परो गाड़ माथे भाटा मेल हेलोण कर उठूं आगे निकल। अरे। रवाना। अब उणने ठा हो, आप जणो बैठो कहूँ वे। अरे। कठे जाओ कर्म करो, उद्यम करो। अरे। एन उद्यम करो जणो अपणो पेट भराई। होरी ओई आजीविका होरी आली। अरे। अब भरत आगे आगे बुओ जावे कने धन संपत्ति तो की ही कोनी। अरे। दिन री दोपहर रा हुनी हिम रे मो जावे। आज देखो पग पग घर मंडियोड़ा है। अरे। एन पहला नीम जी इयो घर होता कोनी। अरे। एन मिनख मिनख अरु तरसतो। अरे। मिनख ने मिनख हकरो लागतो। अरे। हमें तो वो कहे नी, धरती माथे मिनख घणा मिनखों तणो हुगाळ। अरे। धरती रे माथे मिनख घणा मिनखों तणो हुगाळ। हुगाळ। और जिण मिनखों में मिनखपणो उण मिनखों रो काळ। काळ। जिण मिनख रे मो मिनखपणो है नी, अरे। उण मिनखों रो काळ है। अरे। मिनख मिनख में आंतरो जाणे लोग व्यवहार। व्यवहार। पापी पशु समान है, संत पुरुष अवतार। अवतार। संत पुरुष अवतार जका मुक्ति पासी। पासी। पापी पड़सी नरक में वे मार जमों री खासी। इतरा फर्क सगराम के सुण लीजो नर नार। और मिनख मिनख में आंतरो जाणे लोग व्यवहार। व्यवहार। कोई मिनख जाणे जणो ठा पड़े। अरे। अब वो आगे आगे रवानो होयो, दोपहर रो टाइम हो। अरे। एन अण देखियो थोड़ी चीज हू जाऊं, आराम कर लो। अरे। एन पसे जको रस्तो होरो अपणो कठी। अरे। एन वे आराम करना रू वो हारो ती पगरिया देन आपरे भरत हूतो है। एन जड़े एन थोड़ी चीज कोई गुदा लागा छाती रे माथे। अरे। आंखें खोली। आंखों खोल जोवे तो ऊपर पांच आदमी ऊभा। अरे। एन तलवारों गले रे माथे न कोई छाती माथे न कोई पेट रे माथे मंडड़ी ऊभा। अरे। उण देखियो रे, ए मारिया। एन आज आपी गलती कहूं करी? अरे। वन मती वो अपन धन भारते देखियो, मन में यो जाण्यो। अरे। अपन धन भारते देखियो, एन ए कोई राजा रा आदमी है। अरे। एन अपन सोर जाणन अपन पकड़ने आया। अरे। पण होमलो नी बोले जेड़े घर री बात कदी नी कहणो। अरे। होमले रे कई विचार अलग वे, उणूं पहला अपनी बात खोल कह दो तो पोल हैंग उघड़ जावे। अरे। वो भरत चुपचाप खड़ो, एन वे बोलिया, ला धन कितो है, ला दे दे। अरे। भरत के धन म्हारे कने कई। अरे। थे हो कुण? मैं तो हां डाकू। अरे। चोर हां। अरे। थारे कने धन कितो है, मैं तो यूं ही लूटूं तलवार री नोक माथे। अरे। बोल धन कितो वे जको दे रो। कहो बस हंबाळो ले लो। अरे। म्हारे कने कई नी है, हाथ पग है। अरे। ए काट लेणा तो भले ले लो। अरे सा। जेड़े उण सोरों रो सरदार बोले, ओ आदमी मोटियार ठीक है। अरे। अपणे काम आई कदी। अरे। इने यूं करो, अपणे दल रे मों शामिल कर दो। अरे। एन अपणे वो आदमी कदी काम आई। काम आई। एन उण कह्यो, वाकई में भी थोरे दल में शामिल कर दो, तो मैं थोरे वास्ते बहुत बड़ो उपयोगी रहूं। अरे। एन जे थोरे दल रे मों मने शामिल करता हो, तो मैं थोने धन री गोंठड़ी बता दूं। अरे। कह्यो, आ ई बात हासी है तो पछे आवरो मार बिड़ो। अरे। एन सोरों रे सरदारों ने बीजोड़ों ने सोटन के विश्वास होळे करजो हो। अरे। एकदम विश्वास मत करजो। अरे। जे एकदम विश्वास कियो तो धोखे में पड़ सको। अरे। तो धन संपत्ति कठे, हालो कन मार बेड़ा। अरे। उण पूरी बात बता दी, सोर आया न मैं पीपली रे माथे बैठो न कूदियो माथे, एन बे धन छोड़ ना गया न मैं उठे भाटों बाहर ना आयो। अरे। पण भाई देखो, थोरे ग्रुप में राखजो, मने अलग मत करजो। अरे। मारे लारे धके कोनी कोन। अरे। ईश्वर है, भगवान है, मने तो बस थोरे भेळो ही रहणो है, अठे कमान ठोको न बैठा जलसा करो। अरे। बीजो अपणे कोई तकलीफ है कोनी। उण पांच ही सोरटों ने लेन जान वो धन बतायो, अन सोरटा इतना राजी हुआ। अरे। एन उन्हें आपरे ग्रुप रे में शामिल कर दियो। भरत देखियो, मैं एक दिन तो आरे वास्ते काळ वणूं, अरे। पण आज तो आरे बेड़ो होरो रूं, हमें सारो किणो, अपणे सारो किणो है कोनी। अरे। मौत माथे आवे जणो दुश्मनों मित्रता करनी पड़े। अरे। करे कई। अरे। आप जो एक फेसबुक माथे मैं नीम जी पोस्ट देखी। अरे। उण पोस्ट में लिखोड़ो, जिण जगह पिता पांव धरणो ही पसंद नी करे। अरे। और औलाद रे वास्ते वो पिता उण जगह थोरा करता फिरे। अरे। क्योंकि वो एक समय होया करे। अरे सा। अब सोरटों रो संग वो कदी करतो ही कोनी, एक सोरी रे कारणे तो घर बार छोड़ निकल्यो। अरे। एन आज वो पासो सोरटों रो संग कीनो। करनो पड़्यो। उण भरत, क्योंकि मजबूरी ही उनी। अरे। सोरटों रो संग कर दियो, एन सोरटों रे भेळो ही रेवे, एन सोरियों करे, एन जलसा करे। अरे। हगळो छोरी ही गयो। अरे। और बे एक दिन बात करे के आप यूं करो, राजा रे दरबार में सोरी करो, जणो मोटा छोर बाजो। अरे। जड़ तक राजा रे दरबार में सोरी नी करो, जड़ तक आप छोर मोटा नी बाजो। अरे। आप छोर छोटा हो। अरे। एन मोटो छोर बाजणो वे तो राजा रे दरबार में सोरी करनी पड़ी। अरे। राजा रे दरबार में सोरी करी जणो आप मोटा छोर बाज जाओ। अरे। अब कई बार राजा रे दरबार में सोरियों करी, एन राजा आपरे जको कई सैनिकों ने इनाम राखन दियो कि भाई थोने 50,000 इनाम रा दे देऊं, एन सोरटों रो पतो बताओ, सोरटों ने पकड़ो। अरे। एक आध सैनिक रे पकड़ने री हाथ री बात कोनी। अरे। सैनिक माथे जातो तो बे मोरड़ नोक देता, मार देता। अरे। 50,000 रो इनाम राखोड़ो अठीने। एक दिन उण भरत कह्यो, अरे। छोरों रे सरदार ने के मने 6 महीना हो गया अठे रहतो ने, एन मारे एक बूढ़ी माँ है। अरे। एन मैं मारे माँ ने मिलने जाऊं। अरे। मने खाली 7 दिन री छुट्टी दो। छुट्टी दे दो। सोरों रो सरदार कह्यो, रे धोखो तो को करे नी? के ना ना। अरे। धोखो कहनो करे? अरे। मारे माँ बूढ़ी है जको मैं मारी माँ ने मिलने वास्ते जाऊं। अरे। अब आ बात करन वो माँ ने कोई मिलने को गयो, माँ तो नैने री गी। अरे। बाप कई साल पहला गयो परो। अरे। भाई ऊंधी सोरी माथे दीनी जो घर बार छोड़नो पड़्यो। अरे। एन वो आपरे गांव को गयो, सीधो ही उणी राजा रे दरबार रे मोके। अरे। जठे सोरियों करी उठे। अरे। राजा रे दरबार में पेश होयो, जान राजा ने कह्यो, महाराज, मैं कोई खास समाचार लेन आयो। अरे। बोल भाई, तू कई खास समाचार लेन आयो? अरे। मैं समाचार ओ लायो कि मैं भी तो एक बहुत बड़ो सोर हूँ आज पिछले समय नो। अरे। पण मैं आज थाने सोरों रो पतो बतावण आयो। अरे। राजा के थू सोर है, सोरों रो पतो बतावण आयो, थारे को आपस में लड़ाई हुई? अरे। झगड़ो होयो? अरे। के ना ना, झगड़ो कई कोई नहीं हो। अरे। मैं सोर नहीं हूँ, मारी परिस्थितियों, मारी कमजोरी ही जो कि मने चोर बना दियो। अरे। मारा कोई सोर बननो नहीं हो। अरे। पण मैं मजबूरी हूँ चोर बन गयो। बन गयो। अब मैं सोरों रो पतो बताऊं, एन मारे हाथे आपरा 10-20 सैनिक मेलो। अरे। क्योंकि पोंच है, एन पोंच ही डॉन है। अरे। यूं बे पकड़ में आवे कोनी। अरे। बांरे कने शस्त्र है, बे मिनख ने मारता जेज को करे। अरे। 20-25 सैनिक भेजो, अन रात री टाइम रे में मारे भेळा हालो। अरे। घेरो घालो वने, एन सोरटों ने पकड़न काले दिन उगे थारे दरबार में पेश कर दूं। अरे। आपरी बात पूरी पूरी राजा ने बताई, राजा उण माथे विश्वास जतायो। अरे। राजा मोर थापोटिया, वाह भाई, पण इनाम थने काले द्याऊं, सोर पकड़िया पसे। अरे। थने परिस्थितियों चोरी करने वास्ते मजबूर कर दियो, कोई बात नी, सोरों रो पतो तो बतायो। अरे। और पिछले 6 महीनों में जिती चोरियों करी उणो है पतो बताजे और सोरटों कनूं पूरो पूरो धन पासो ऐंठ ले। अरे। रात रे मो 20-25 सैनिकों रे हाथे। अरे। वो भरत और सोरों रे उण अड्डे रे माथे घेरो घला दियो। अरे। एन हुतोड़े सोरटों ने जो पकड़ा दिया। अरे। सोरटों मन में विचार देख्यो रे, धोखो, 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 धोखो। एन वण भरत रे होमे जोन कह्यो रे दुष्ट, जिण थाली रे मो खादो, उण थाली रे मो छेद कीनो। अरे। भरत कहे, थोरे कन घर री थालियों ही कटे? अरे। मिनकों री थालियों सोरी कर कर खादो। अरे। थोरे कन पसीने री कमाई है? अरे। मैं कोई सोर थोड़ो ही हूँ, मजबूरी हूँ, मने सोरी करनी पड़ी। अरे। और उण दिन मैं वानी परो थे मार दो दुष्ट मने। अरे। पण थोरी जगह तो राजा रे जेल में जाए, बीजो कटे कोनी जाए। अरे। अब उण भरत पांच ही सोरटों ने पकड़ा दिया। अरे। एन सोरटों ने पकड़ा ने राजा रे होमे पेश किया। अरे। ए चोर है राजा, अने 50-50 कोरड़ा मोरों रे मो दाब्या है। अरे। एन जिती चोरियों करी जकी हैंग खुलन कह दियो। अरे। भरत कह्यो, अजी एक बाकी है, भले कह दो। अरे। भाई कहवाड़ियो। अरे। और उण पहला चोरियों करी है, वही कह दीजो। अरे। जिंदगी में जिती चोरियों करी, धन जितो भेळो कियो, जको हैंग राजा रे दरबार पास जमा करा दियो। अरे। जद कहे नी, चोरी करनी शुरू कर दे। चोरी करे जणो धन संपत्ति भेळी तो घणी वे। अरे। पण एक दिन उन्हें मातलो कोई मिले। अरे। एन पूरी जिंदगी चोरी कियोड़ी हैंग धन जातो रे। अरे। कई काम नी आवे। उणु तो भलो है, आप जणो एक रोटी मिले उठे आधी खाओ। अरे। पण अच्छी कमाई कियोड़ी खाओ, पसीने री रोटी खाओ। अरे। वा रोटी कदी गैस ही नी बणे। अरे। अब देखो, गैस बनने रो मतलब ओ के वा रोटी कदी दुख नी देवे, कदी गलत काम नी करावे। अरे। अन देखो नीम जी जागण में कदी कदी संतों रे मुंडे हूँ बातों हुणो, जेड़ो खावे अन्न एड़ो हो जावे मन। जेड़ो पीवे पानी एड़ी बोले वाणी। जेड़ो करे संग एड़ो लागे रंग। जेड़ी राखे दृष्टि एड़ी दिखे सृष्टि। अरे। जेड़ा मिनख रा भाव है, एड़ो ही होमलो मिनख देखे। अरे। अगर अंतर मो भाव मिनख रे प्रति छच्चा वे नी, अरे। तो होमले मिनख रे मो कदी अवगुण नी दिखे। अरे। मो हत रे अवगुण वे न होमले रे मो सोती दी। अरे। क्योंकि खुद रे मो वे, इण वास्ते होमले रे मो अवगुण, अरे, घणा दिए। अरे। राजा बोरे कनु धन संपत्ति चोरियों है उगलान बोने जेल में बंद कर दिया। अरे। एन उन्हें कह्यो, बोल इनाम कई चाहिए? कई नी चाहिए, बस जिंदगी रे मो एक आध भलाई रो काम हो जावे, एनु मोटो कई इनाम है, मारे कई नी चाहिए। अरे। राजा उन्हें धन्यवाद दिया एन आपरो मंत्री बना दियो। अरे। किने? भरत ने। भरत ने। अब भरत रा दिनमान हमा आया, देखो। अरे। वो है जको भाई उन्हें घरूं बाहर निकाल्यो, लेकिन वो हास रे कारण बाहर निकल्यो। अरे। एन राजा रे दरबार रे मो वो एक मंत्री रो पद हासिल कर दियो। अरे। 4-6 महीना मंत्री रे पद माथे रियो, एन उनी टेम रे मो राजा ने उन भरत रे प्रति इतो विश्वास होयो। अरे। राजा रे कोई संतान ही कोनी, राजा रे एक ही बेटी ही। अरे। एक बेटी ही और कह्यो, मारी बेटी रो ब्याव मैं थारे हाथे करूं, तने स्वीकार है? अरे। कह्यो, बस राज आज्ञा स्वीकार है। अरे। एन राजा भरत रे हाथे आपरी बेटी रो ब्याव कर दियो। ओहो। और कह्यो, भरत, हमें तो मारा दामाद हो, जमाई राजा हो। अरे। एनो धन संपत्ति रो वारिस हमें बीजो कोनी है कोनी, हमें तो थे ही जो। अरे। आ धन संपत्ति, आ ए जको माल खजाना है थोरे। अरे। राजा भरत ने राजपाट होंप, एन आप भरत ने कह्यो, मैं जाऊं हरिद्वार गंगा जी, अरे। एन उठे तीर्थ नहाओ न कई दिन माला फेरो न पसे जको कदे जो मन होयो तो मैं घरे जरूर आ। यां कन राजा रानी तो आप जणो माला फेरने वास्ते हरिद्वार, काशी, मथुरा हमें रवाने वे गया। अरे। एन अठे ने वो भरत अच्छी तरह हूँ नगरी रे लोगों ने न्याय दे, अरे। नगरी रे लोगों रे हाथे न्याय करे। अरे। कोई मिनख ने भले फालतू नी सतावे। अरे। सही तरीके हूँ राजपाट चलावे। अरे। अड़ने देखो उन्ना भाग्य। अरे। शरत रा। अरे। शरत भाई रे हाथे धोखो कीनो, भाई रे हाथे दगो कीनो। एन भाई रा मुंडा लुए वारा हवाल कहूँ वे नीम जी। अरे। वो शरत इतो गरीब वे गयो। आप जाणो, उन कने कमाई कोई नी। अरे। गरीब वे गयो, मजूरी मिली कोनी। अरे। गांव रे मिनख उन माथे बिल्कुल विश्वास छोड़ दियो। अरे। कह्यो, इने 2 रुपया उधारा मत देजो, जे 2 रुपया उधारा दिया तो मरियो ही पासो को दे। अरे। इने 1 रुपयो उधारो नी देणो। अरे। एन अपने जको यूं करो, इने गांव बाहर काढ़ दो। अरे। एन गांव रा मिनख उणने जको पसंद नी करता, उणने 2 रुपया उधारो को देता नी। अरे। एन शर्त है जको दर दर रो भटकतो भिखारी बण गयो। अरे। अब वो भटकतो भिखारी फिरतो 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 मन में विचार देख्यो, मांगो जके हूं तो मिनख आपां ने दे कोनी। ए नीम जी, आप जणो के यानी मांगणो न मरणो बराबर है। बराबर है। मांगण मरण समान है, मत मांगो कोई भीख। भीख। एन मांगणे से मरणा भला, ये सतगुरु की सीख। सीख। तुलसी वो नर मर गया पर घर मांगण जाय। जाय। अरे उणसे पहले वो मरा जो होतो ही नट जाय। जाय। अब वो मांग मांगन पेट भराई करे, पण उणने पूरो वे कोनी। अरे। उण देख्यो, इयां क्यों करो, आप सोरी करो कर। अरे। सोरी तो करी, धन हजे थोड़ी सोरी आलो। अरे। वो तो इण रस्ते आवे, उण रस्ते जाए। जाए परो। वो कहे नी, आप जाणो काया माया पावणी। अरे। काया माया पावणी और कन्या घर होय। होय। राख्योड़ी रेवे नहीं, ऊठ सले पत जोय। जोय। काया किणने के? इण शरीर ने। अरे। और शरीर किणी राख्यो नी रे। रे कोई। जड़ तक इण शरीर में सांस है, जड़ तक वो शरीर सुरक्षित है। अरे। जिण दिन वो पंपाळ निकल गयो, उण दिन वो आ काया कोई काम री नी है। अरे। माटी री भेळी माटी विलीन हो जाई। अरे। और आ माया, माया ही आ राखियोड़ी नी रे। को रे। आप जाणो, माया ने भोगण आलो होणो चाहिए। अरे। और माया रो सदुपयोग करे तो माया रे। अरे। और जिण दिन माया रो दुरुपयोग गुरु करे, उण दिन माया आपरो रस्तो मते ही जो ले। अरे। ज्यूं बेटी ने परणान बीर करे, बेटी आपरो घर कीकर करे। अरे। आ माया बेटी ने तो मेलणी पड़े, हाथों मेले। अरे। और आ माया दुरुपयोग करे तो मते निकल जावे। अरे। ए राखियोड़ी नी रेवे। अरे। अब शरत देख्यो, आप यूं करो, कोई सोरी ओरी करो जको अपनो होरो हाल ही गुजारो। अरे। एक दिन दोपहरी टाइम रे में सेठ री दुकान रे माथे गयो और सेठ जी ने कह्यो, सेठ जी, मारे जको इतनी इतनी सामग्री चीजे दे दो। अरे। सेठ जी सामग्री तोलण गया, लारे गले रो जको वो लॉक खुलो। अरे। मौको देख परो गले रे में हाथ घाल्यो जको रुपया ले निकल गयो। अरे। सेठ जी पासा आन जोवे तो उठे तो कोणी नी, वो तो सोर हो। अरे। एन सोरी करने रो काम हो, सोरी करने वो तो गयो परो। अरे। सेठ जी मन में देख्यो रे, आ केड़ी करी, जान राजा ने शिकायत करी, महाराज, मारे टूकणी सोरी कर दी। अरे। अब राजा कुण? उठे रा भरत। भरत। और राजा कह्यो, सोर सोरी करी है तो सोर ने पकड़ो। अरे। एन सैनिकों ने आदेश दियो, 7 दिन में मने सोर सहीजे। अरे। और उण सोर ने पकड़ो, एन सोर ने बिल्कुल सजा दो ला। अरे। अपने जेलर में कई सोर पड़िया हड़े। अरे। उणने भेळो ओ ई पड़ियो रे, सोरी करे जको ने पकड़ो और उणने हाथे सही न्याय करो। अरे। एर एक दिन सैनिकों उण सोर रे पीछो कियो, एन रात री टेम रे मो उणी राजा भरतरी नगरी रे मो सोर चोरी करने आयो। अरे। बराबर दीवार रे माथे चढ़ियो और दीवार रे माथे चढ़ियो उण समय रे मो राजा भरत उण दीवार रे माथे ऊपर खड़ा छत रे माथे। अरे। एन सोर ने देख्यो उण समय रे मो सोर ने पकड़ लियो। अरे। सैनिकों ने कहे जेल में बंद कर दो। अरे। पर भरत उण भाई ने देख ने ओळख लियो। अरे। कि वो मारो भाई है, पण आ सोरी करणो कदी हीक्यो? अरे। जणा उणने पक्को ठा पड़्यो, उण दिन सोरी मैं नी करी। अरे। उण दिन सोरी ये करी। अण करी। और सोरी करने हीक्योड़ो जणो आज वो सोरी करे। अरे। रात भर उण राजा भरत ने नींद नी आई। अरे। राजा ने नींद नी आई, मन में विचार देख्यो, सुबह दिन उगती अपने वास्ते एक कठिन घड़ी है। अरे। क्योंकि आपे सोर ने सजा सुणाओ, आगे सोर कुण है? भाई। भाई है। पर एक नगरी रा राजा हो, तो नगरी रे हाथे सही न्याय करने रो तरीको यही है, सोर ने सजा दो। अरे। दिन उगो और उण सोर ने उण दरबार रे मो लायो। अरे। और सोर री नजर पड़ते ही उण सोर ओळख लियो। अरे। ओ अपना भाई वे ज्यूं लागे, पण राजा है तो भाई थोड़ा ही है। अरे। मन में गिलानी हुई, पण बोलने री हिम्मत कोई नी। अरे। और राजा न्याय कियो कि भाई थें सोरी करी है, इण वास्ते थने सोरी री सजा दूं। अरे। क्योंकि मैं थारे शहर में जाण देखते ही मने पहचान होगी। अरे। तू मारो भाई है, पण आज मैं राजा हूँ और तू एक सोर है। अरे। राजा ने एक सोर रे प्रति कई व्यवहार करना चाहिए, उण तरीके हूँ मैं न्याय करूं और थने मैं सजा सुणाऊं। अरे। और आ बात नगरी रे लोगों सुणी कि वो राजा रो भाई सोर है। अरे। हो सके राजा तो अठे आया न बणाया है, तो लारे परिवार तो वेला। अरे। पण देखो राजा केड़ो न्याय करे। अरे। राजा कह्यो, एक इणो जीवणो हाथ काट दो। अरे। और एक इणो पग काट दो। अरे। एने गांव बाहर काट दो। अरे। अब उण सोर रो एक जीवणो हाथ काट दियो और डावो पग काट दियो। अरे। एन काट परो गांव बाहर छोड़ दियो। अरे। छोड़न आया रा, एन ओ है जको बैठो बैठो पछतावे। मन में विचार दे के अणु तो मारो माथो काट दियो तो नी। अरे। तो ठीक रहतो। एन मारो एक हाथ ने एक पग काट्यो, मारो अधविद्रो कर दियो। मारो भाई राजा है, पण ए देखो कर्मां रा खेल है। अरे। जैड़ा कर्म किया, जैड़ा फल मिलिया। अरे। ओ एक वृक्ष नीचे बैठो, जैड़े ने एक आदमी रथ रे माथे चढ़ियोड़ो न आयो। नीचे उतरियो, एन आने जको पगे लागो। अरे। मैं थारो भाई, मैं राजा नी हूँ, आज, अरे, मैं थारो भाई हूँ। अरे। दरबार रे मों मैं न्याय कियो जणो तो मैं राजा हो। अरे। एन हमें मैं थारो भाई हूँ। भाई हूँ। जद उण शरत नजरों नीची झुकान कह्यो, भाई मैं बहुत बड़ी गलती करी। एक दिन मैं थारे हाथ धोखो कियो। अरे। और उण धोखे रो यो फल है। अरे। मैं धोखो कियो, मैं भायां रा मुंडा लोया, आज मने दर दर री ठोकरों खानी पड़े, मैं सोरियों करतो फिरूं। पण सोरियों करी, एक दिन तो पकड़ीजनी है सोरी, एक दिन तो सजा मिलनी ही। अरे। पण एक मारो भाई राजा बण्यो ने एक सही न्याय कियो, सोर ने सजा दीनी, इण वास्ते आज मने गर्व है। अरे। पण मने जको आप सजा कम दीनी। अरे। मारे जेड़े सोर ने मौत री सजा देनी चाहिए। अरे। माथो काटनो चाहिए और मारी गर्दन उड़ा देनी चाहिए, मने फांसी माथे लटकानो चाहिए, पर मने जको जीवतो छोड़ दियो। अरे। उण समय रे मों उण भाई भरत रे आंख्यां रे मों पानी आयो। अरे। ए भाई, मैं लारली बात ने याद नी करूं, पण आप आपरे मुंडे हूं कह दियो कि मैं उण दिन सोरी करी। अरे। पण उण दिन सोर तो मने ठहरायो। पर कोई बात नी, मैं नगरी रे लोगों रे हाथे न्याय नी करूं तो मैं राजा केड़ो। अरे। वो एक भजन रे मों कहे है नी, जुबान जैसी प्यारी जगत में, जुबान जैसी खारी क्या? और मानुष तन मिलियो मुश्किल से, जीती बाजी हारी क्या? राजा होकर न्याय नहीं जाणे तो वो राजा न्यायी क्या? अरे। राजा हो न्याय नहीं करे तो वो राजा केड़ो? अरे। इण वास्ते राजा ने न्याय करनो बहुत जरूरी है। जरूरी है। अब तू मारो भाई है, थारे धन संपत्ति कितनी चीजे जित्ती मैं दूं। अरे। सुख सुविधा कितनी चीजे जित्ती मैं दूं। अरे। एन उण शरत रे आंख्यां में पानी आयो और कह्यो, भाई मारी गलती होगी, मैं बहुत बड़ी भूल करी। अरे। पण उण भरत आज भाई होने रे नाते आपरो फर्ज निभायो और आपरे दो चार नौकरों ने सेवा रे में लगाया, गांव बारे काढ़ कुटिया बणा उण भाई ने दीनी। अरे। तू अठे ही रे और धन संपत्ति घणी है। अरे। पण सोरी करी तो मैं सजा आ ई देऊं, थने देश निकालो दियोड़ो जो तू पाछो मों तो नी आ सके नगरी में। अरे। पण बारे बैठे थने भाई रे नाते थारी सहायता जरूर करूं। राजा भरत आपरे अच्छी तरह राजपाट चलावे और भाई री है जको सहायता करे। अरे। पण उणीज भाई एक दिन भरत रे हाथे गलत कियो, लेकिन भरत आज राजा बण्यो तो आपरे भाई ने नी पहुंच्यो। अरे। न्याय तो उणने करनो पड़्यो। अरे। और खाया पिया राज किया। तो नीम जी, अपने हेंग भाई सेणों ने कहवणो चाहूं कि भाई आपने बात केड़ी लागी? अरे। जो वीडियो पसंद आयो वे तो ही इण वीडियो लाइक कर दीजो। और वीडियो रे बारे में आपरी कई राय है, आप कमेंट बॉक्स रे में जा और कमेंट बॉक्स रे माध्यम में जरूर दे दीजो। अरे। आपरी प्रतिक्रिया बहुत जरूरी है। तो मिलांला पाछा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।